कद ल्या देगा? घास तो रोज मन्नै काटणा। हम तो बस बैठ जाओ हो डोला के ऊपर, कह किमे और लाग जाएगा टीप समेटण। कोई या दूब कटवा के देखे ना, जब बेरा पाटेगा तन्नै। ना, हमने के कदे दूब काटी है? तन्ने काटी है दूब। सूंड बिछा के देख, कड़े दोहरी हो ले हैं। मारे बातां ने दिखे है टीप, सब ने अपनी अपनी लाग रही है। देख, इस आदमी ने खाली इस तरह दिखे है, जणो मन्ने सोने के जेवर मांग लिए। जेवर कोनी, हाल देखा कि ने, किसा हो रहा है, इतने इतने पैर चाले हैं, डोला बैठ के दूब काटे, तन्ने बात आवे है। अरे चेतन। हाँ भाई। हाँ, एक बार हिसाब करना है। क्या का हिसाब रहेगा भाई साहब? अरे मंडी का रह रहा है। ठीक से, तू बैठ भाई, मैं आऊँ, एक बार सूंड लगा आऊँ। हाँ, हाँ, थारा तो हिसाब रही है जाओ है, काम के टाइम पे ही हिसाब याद आओ है के? एक काम कर ल्यो ना भाई साहब, क्यों तो आप दुखी हो और क्यों हम दुखी होवां, यो बैठ के इकट्ठा हिसाब ए कर ल्यो पहला। ए बोड़िया, क्यों गुस्सा हो रही है? तू भी थोड़ा जोटा मार ले, आजा तू भी बैठ जा। हाँ, हाँ, मैं तो आराम कर ही लूंगी। अरे पांच सात नौकर छोड़ रखे हैं हमने, कर ले आराम है, मेरे नसीब में आराम से। अरे क्यों बड़बड़ बाजी जावे तू? भाई आया है हिसाब रे, मंडी का हिसाब नहीं करना है? फिर यो करना कोनी आंदा के हिसाब है? काम के टाइम पे बड़ा हिसाब हो गया है। कोई बा आया है, बात करूंगा, के बस कोई जरूरी काम होगा, जिब आया होगा। मैं न्यू कहूँ स्याणा, मेरी तबीयत भी खराब है, फिर भी आड़े खेतां में खड़ी हूँ। वा भैंसी है, वा घर में बैठी रवे है, और आड़ा हम काम करते होंगे तो काम खुंडन खातर यो आ गया है। इसका काम के टाइम पर बड़ा हिसाब याद आ गया है, अक तेरा कोई हिसाब रह रहा है। तो स्याणी किमे भूल चुक रह रही होगी, पूछ ले एक बार। अरे घणी सौ पे सुई ना रखा कर, इस दिमाग में थोड़ी ठंडक गेर लिया कर। ठंडक के रहने दो हो, घर ना जाऊं तो घर ना काम पड़या पाओ है। खेत माड़ा में माटी का गैल माटी होई रहूं हूँ। के बात है, आप ही घणा खावां सां के? अक के बात तो तेरे तै कही कोन जा। स्याणी, काम करे तो कोई माड़ा कोनी होया करे। फिर इनकी फीत उतर जाएगी, अक ये माड़े हो जाएंगी। थोड़ा बहुत इन्ना कोन दिखदा, बड्डा तो सिर पर बैठेगा। चल, मैं करूंगा भाई तै बात इस बारे में। करेगा ना स्याणा, आगे तो खेत में आवेंगे तो वा भी आओगी गैल और वो विक्की भी आओगा। तन्ने अच्छी ढाल बेरा, उनका काम करे होड़ा कोनी, वो खेत में आ गया तो बीमार पड़ जाएगा और उसके एलर्जी हो जाए है। इतने डॉक्टर तो देने पड़ जाएंगे, इतने कमावां कोनी आपां। जिसने पादी सर ज्या, वो हागण क्यों जागा? जब फ्री का खाण ने मिलण लाग रहा उसने घरा बैठा ने, ना ये एलर्जी, ये तो जम्मा भी ना होवे। जब खेत में आओगा ना, मट्टी का गैल मट्टी होगा, उस टाइम पर सारी एलर्जी भाजती दिखेगी। चाहे एक भी दवाई खा ले तो मेरा मुंह पे थूक दियो थामी। इब जाया हूँ, करया हूँ हिसाब, इतनी देर में मैं उल्टा लेंदा। अरे चेतन, आजा। आया भाई। जा, तेरा लड़ियार का आ गया बुलावा। ना तो काम करण दे, और या हनेवा, बोले ऐसा डरावा खड़्या खेत में खाना खाण दे। हांडी जाओ आड़े, खेतां में बिरान माटी मारी होंदी। मैं डांगर बना राखी सूं, कड़े पल्ला बंध गए। इसा परिवार है हमारा तो, एकजुट रह है, एक थाली में रोटी खानी है। थाली में तो खाए लेंगे, वो थाली में घालणिया भी तो कोई हो गैल। छात मेरी चढ़ा रखी से। अरे चेतन। अरे आ गया भाई, आ गया। रास्ता में लग रहा सूंड भी। ले भाई, इक्कड़ तो धान बढ़िया होगी, करड़ी मेहनत कर रखी है अभी ना। हाँ, के हिसाब रहेगा भाई? हिसाब कर तो आए थे उसका। अरे, इन बाणिए की कलम भी सी है भाई, जिब चाहो जिब फेर दे हैं। ये रुपये तो मैं दे नहीं आया था उसके। अरे, दिए तो मन्ने थे, जिब्बे तो मैं सोचूं हूँ, ततरवा के ढंग ते नहीं आया था के, वो नू का तार कोन राखे। दो तो खल की बोरी ले आया था और पांच खाद के कट्टे ले आया था। अरे इनके तो मन्ने नगद दिया आया था और मैं कहा वो पिछले तार दिए, रुपये दिया आया था मुझसे। कौन तरवा के ना बनाता है? कौन बोला मैं तार दूंगा? इब उसने तो दोबारा कलम चढ़ा दिया। बोला जी पिछले तो 20,000 रह रहे हैं। भाई उसका कहा था कि मैं चालूंगा तेरे गेली। उस दिन वो भी बैठा था, अपना गांव का नंबरदार कोनी पांडू, वो भी बैठा था उठाए। अच्छा एक चीज और बता, ये 20 कट्टे कद आए खाद के? भाई साहब आपने कोनी कही थी, और उपजाऊ था चाचा वाला ट्रैक्टर, मखा गेर लिए 20 कट्टे। वो नू लाइन के ब्याह दे रहे हैं। हाँ तो वो तो आधे दिए थे तो सही है, ये तो 17 नंबर पर तो लाए थे। हाँ। इसका तो हिसाब खरा है। भाई मेरी बात सुन, जो रुपये लेके जा अपने तरवा के आया कर। ये बार बार ठाई ठाई थोड़ी हांडूंगा मैं इस डेयरी ने, अगला तो कोन मानदा। भाई उसका मानण ना मानण तो के हुआ है, मैं चालूंगा गेली यार, तरवा के आया था मैं, अपना हाथ का रुपये दे के आ रहा हूँ। के ज्ञान करोगे? वो घास की गठड़ी बंधवा दे, सारा गाम का लेके बैठ गया, के हिसाब है? बेटा हिसाब तो हिसाब हो है, चाहे बाप बेटा का हो और चाहे भाई भाई का हो। तो खेतां में ना हुंदा जेठ जी, अपना घरा जाके कर लियो यो। अरे काम लाग रहे हाँ मैं। अरे हिसाब की बात से 20,000 की रोल मार राखी बाणिया ने, तू पानी पी ले, क्यों माथा खराब करने लाग रही है? माथा खराब मैं करने लाग रही हूँ, जाके टूक भी खाने हैं, बासी सीटी कड़े गेट के आ रहे, हाँ। हाँ तो खड़ा होके वहाँ गठड़ी बंधवा दे। तो चालांगे, एक बार डट जा, 5 मिनट तू पाणी पूणी पी ले, फिर बंधवा दूंगा। एक बात तो है जेठ जी, आप जिसा बेशरम आदमी नहीं देखा मैंने धरती पे। फिर भी आड़े बैठे नू निकले, ठीक है भाई, हमारे खेत में काम निपटा दो और मैं घरां चालूं हूँ, उड़े कर लेंगे हिसाब। हद होवे है क्या चीज की, हर चीज कहनी पड़े है। अरे तू थोड़ी बोलण की तमीज ले ले, बड्डा भाई है, बाप बरगा है। जब बड्डे तमीज भूल जाए ना, तो छोटे ना तो संभालनी पड़े है तमीज। जा, इब दिमाग खराब ना कर, पाणी पूणी पी ले, बंधवाऊं मैं। जा। खड़ा हो ले फिर। तो एक बार आऊं मैं, चाल पाणी पी ले, मैं आऊं हूँ। के बात है, टायरां पर पाणी गेर के आओगा? छोरी सै जो विदा करके आओगा इसने गीत गा के ने। अरे तू कर ले तू खेत का काम, फिर देख लेंगे। चल, तेरी गठड़ी होगी, खा लिए इस लुगाई ने भाई। अरे थोड़ी बहुत शर्म करया कर, नू देखा कर बड्डा भाई है, वो देख पाड़ा था इसने मैं, सारी हाण पाड़न रही जागी। श्यान करा है के? ब्याह करवाण की टाला कर देता, ये भाई की गोदी में बैठे रहंदा। इस भाई की वजह ते तू मेरा आ रही है, ना तो मेरे तो किमे जी में थी ना ब्याह कराण की। इस भाई ने तो सुरड़ की खा लिया, और तेरा समझ में नहीं आती आदमी। ये लोग लुगाई या इसका छोरा, कौन सा है घर तै बाहर नहीं निकलता, और हम आड़ा माटी का गैल माटी होए रहा हाँ। मैं आखिरी बार समझाऊं हूँ, आइंदा मन्ने खेत में नहीं दिखना चाहिए बस। तू चाल, क्यों सर में दर्द करा, आ जा, तेरी गठड़ी ठुवा ले पहले। ठुवा ले गठड़ी। झाड़ू काढ़नी आसंग नहीं है कती भी। इसा लागे सिर दुखे करड़ा। आ गया भाई। आ गया माँ। सुन, एक काम कर, मन्ने पैसे दे माँ किमे। इसे क्या खातर, के करेगा? माँ, फार्म भर के आऊंगा, रुपया की जरूरत सै। फार्म भर के आओगा? भाई, मेरे धोरै तो रुपये कोनी, और तेरा बाबू जा रहा है मंडी में हिसाब किताब करण खातर। वो आओगा ना, जद ले लिए। या बात कह तो दी माँ तने कि तेरे धोरै रुपये कोनी, और जब बाबू आओगा, आया बाद नू बेरा पाटेगा, मन्ने रुपये मांगे, तन्ने दिए कोनी, फिर क्या हाल होगा तेरा, नू देख लिए। फिर बाद में मन्ने गाली बकेगी। मैं किसे ने कोई गाली कोनी बकदी, पर तन्ने एक बात बताऊं, तेरे और तेरे बाप के बीच में मेरी जान पिसण में आ रही सै। रुपये दे दूं तो मरगी, ना देऊं तो मरगी मैं। ओम नमः शिवाय। पैसे दे दो माए, मुझे फार्म भर के आना है, जरूरत बहुत ज़्यादा है, कृपया करके जल्दी लेके आएं। भाई, तेरे बाप ने कह दिए कि मन्ने रुपये लिए थे ना, खामखा मेरा खून खा जाएगा वो, मन्ने बेरा सै इसका। देख ले, पोटली में बांध रखे हैं भाई, कसुत्ता काम सै भाई। अरे, ये सवेरे के बंध रे सै, तो मन्ने के छाती पे धर के ले जाने सै, कै रुपये चाहिए है, नू बता। कितने ले रही माँ ये? सारे तो मैं देऊं कोनी, मन्ने भी काम सै। कै रुपये चाहिए थे ना फार्म में? 2000 का तो फार्म भरया जाएगा। अच्छा। और दे देगी मैं फालतू। ले, ये 2000 तो ये पकड़, और ले, ये 500 का यो ले, और ले, 100 रुपये वो बाहर आ रही है ना, उसने दे दिए। ठीक सै? दे दे माँ एक दो नोट और। तू पागल हो रहा है? अरे सुन तो, एक बार सुन ले, एक बार सुन तो ले। मन्ने देने सै किसे के? मन्ने सही में, विक्की। अरे देख, उस छोरी तै रुपये नहीं दे के गया। ए बेबे, आवे सै, रुक जा, मेरे तो रुपये खुस गए तेरे चक्कर में। हाँ, इब कड़ तो पूरे करूंगी मैं, खिस्सा रही थी। देखिए, सारी टूटी टूट रही है। कितनी बार कह दी ठीक करवा दे, कती ना ठीक करवाना लाग रहा, सारी का जंग आ रहा है। हेलो। छोरी। भाई राम राम। राम राम बे, ठीक सै के तू? मैं तो ठीक हूँ, थम बताओ। ए, क्यां में बड़ रही थी? 10 बार फोन मिला लिया तड़के का, आदमी कोई तो ठा के जवाब देगा किमे। भाई काम लाग रही थी। तेरा काम कदे खत्म भी होगा बाण? भाई, ब्याह बाद में काम खत्म होया करे। नू बताओ, के कहो थे थम? ए, मैं तो नू कहूँ था, कोथली लेके आऊँ हूँ। हाँ। अर किसका के लेके आणा है, इब्बे बता दिए, पाछा उलाहने देगी, उसका वो ल्याणा था, उसका वो रह गया। तो मन्ने नू फोन करा, तड़का तू मेरे तै कहवे ना, इब्बे बता दे जो किमे ल्याणा है। भाई, किसका के ल्याणा हुआ था? एक मेरे सासू का सूट ले आइए और मेरे सुसरे की चादर, और एक मेरा, और तेरे जीजे की तो पैंट शर्ट ले आइए। और तू रहण दिए पैंट शर्ट ने तो भाई, पीसे दे दिए, अपनी पसंद की लिया होगा। ठीक सै, तो पैसे दे दूं। और नू बता, तन्ने सारे गिणवा दिए। उस बडली मौसी का ल्याणा हक कोनी किमे? उसका क्या तै ल्याणा है? वे के डंड मांगैं अपणे? छोरी, एक तो आच्छी बोल्या कर मुंह तै, डंड मांगै अक ना मांगै, तन्नै इन बातां करणा है के है? मन्नै तो बूझी है गलत तेरे कन। क्या तै रे भाई, मेरे तै ना पूछेगा तो और किस तै पूछेगा तू? तो फेर के बोलण लाग रही तू? क्या तै वा इस घर में कोनी? फेर इस घर में है तो म्हारी के लागै वा? मैं नू कहूँ छोटी है तो छोटी बण गी रह। बावली हो रही है, बोलण लाग रही मुंह तै उल्टी सीधी। ठीक सै, मैं आप ल्याऊंगा किमे ल्याणा हो। जै मैं तेरी पसंद का किमे खाण पीण का ना ल्याऊं ना, तो फेर तू उलाहणा देवै। मन्नै तो नू फोन करया था, मखा चल छोरी है, छोटी सै भाई, ले जाऊंगा इसकी पसंद का। तू और ए रामायण गाण लाग्गी। तो ठीक सै भाई, ले आइए तन्नै जो ल्याणा हो वो। ठीक सै तो भाण, मैं रपिये गेरूं किमे खाता में, तन्नै किमे लेणा हो ना, अपणा उड़ै ए ले ल्याइए अर बांट दिए। मेरी भी तुम्मत कोनी होगी आण जाण आली, अर तेरा भी सही काम हो जाएगा। ना रे भाई, आणा पड़ेगा तन्नै। मैं लोगां नै के मुंह दिखाऊंगी कि मेरा भाई कोनी आया। ठीक सै, जै इतनी ए सोचै ना तो फेर मैं मेरे हिसाब तै आऊंगा, काट दे फोन नै। ठीक सै, आ जाइए। सही है, आ तो जागा, नहीं तो नू कहवै था पीसे गेर दूं, नू थोड़ी होया करे। मैं पड़ोसन में के मुंह दिखाऊंगी। कितने पत्ते झड़ैं सैं, सारे हाथ रख ले है। सारा दिन इसे काम में उलझी रहिए, खेत में जाके ना देखिए। के देखूं खेत में जाकर? के घाल लेगी इस गात का? गात का के घाल लेगी? मतलब के है आपके कहण का? मतलब यो सै, एक आधी बार खेत में जाया कर बोड़िया गेली, घास घूस पड़वा के ल्याया कर। बात इसी सै, मेरे तै खेत का काम कोनी होवै। क्यां तै कोनी होवै? के करेगी इस काया का? पड़ी पड़ी बीमार होगी। इसा है, मैं भतेरे काम करूँ घर के, थमनै दिखते कोनी वे। तो काम तो इसे कर जो दिखैं। अच्छा, रोटी नुए बण जा सै, और काम ये झाड़ू पोछे नुए हो जा सैं के घर के? बहू करै सै। बहू के गेली ला के करवाऊं जब करै सै। अर रही बात खेत की, मेरे तै एक तै लाख तक कोनी होड़ का काम। सुधर जा तू, भूल गई इस घर के बड़े हैं आप ही। जै आप ही नुए रहे ना, इस घर का टुपाट हो जाएगा। इसमें घर पाटण आली कौन सी बात आगी? सिर्फ एक मेरे खेत में ना जाण तै, क्या खातर? गाम की लुगाई सवेरे 4 बजे भरोटे लेण चली जा है। 24 घंटे कही जा जिम में जांगी जिम में, खेत में जाके पसीना काढ़, शरीर ठीक होंदा होगा। काढ़ राखे सैं पसीने, समझ में आई बात? तेरे ढूंढ का धंधा फूकण लाग रही नै, इतना ए भतेरा। और जब घणी ए तन्नै जिम्मेवारी निभाण का शौक सै नै, तो तैं चला जा, तेरी औलाद नै ले जा, मैं कोन जाऊं पर। औलाद भी तो तेरे पे है, घर तै बाहर कोन पां टेकदा। ना टेकदा तो ना सही। उल्टी बात ना करे, इब भी टाइम सै, समझ जा। ये जोड़े दो हाथ, मेरी गैल ना दबावै। और मन्नै न्यू बता, तैं राशन पाणी लेकर नै मेरे सिर पे क्यां चढ़ रह्या सै? साची कह दी तो आंख मांगली मार दी। इस घर में तेरी कमी है सारी। जब तै हाथ बंटवाण लाग जा ना खेत का भी, बा बोड़िया कदे स्यामी कोन बोलै मेरै, आज वा भी स्यामी बोल ली है। बोलेगी, अगली नै काम जो करणा पड़ रह्या सै। सवेरे पहले उठ के चला जाया कर काम करण खातर। समझ में आई बात? दो चार भरोटे अपणे सिर पर ल्याया कर, जब आ जाएगा मजा। तेरे तो मोड़ बांध के बिठाऊंगा अड़ै। मेरे क्यां नै मोड़ बंध होगे? चार भारी मारै सै। सारा भीतर संगवा के ल्याई सूं घर नै मैं। संगवा के ल्याई तू, मन्नै बेरा। हमेशा मेरे ती मत सुणाया करो। अरे बावली कोनी जो मैं सारी हाण काम करे जाऊंगी। खेत में चली जा, खेत में चली जा, फूक दे मन्नै उस खेत में ठा कै नै, आग लगा दे मेरै ओड़ै। कोनी करती झाड़ू भी यार मैं ही। आए बेबे। आगी बेबे। मैं तो आगी ना, के बैठ जा, तेरे ती मैं किमे काम की कह के गई थी। के काम की कह गई थी बेबे? तेरै याद कोनी? ना बेबे, मेरे तो कते भी याद कोनी। मन्नै नू कही थी, उन डांगरां नै भीतर बांध दिए, मैं खेत में जाऊं हूँ। ओहो, वे तो मैं भूल ए गई डांगर आज तो कती ए, धूप में जळ गए होंगे आज तो। आहा, तू तो भूलेगी। तन्नै रात नै एक लोटा तो दूध का चाहिए नकड़ू, वो भी। रोटी खाणी याद रही है, खाई है के आज, अक वो भी भूल रही है? ए हाँ, रोटी तो मन्नै खा ली थी, बहू ताती ताती बनाण लाग रही थी अर तेरे खातर ही बनवा के धर दी सै। तन्नै मेरी रोटियां की चिंता कड़ै है? नू बेरा वा सवेरे ही लिकड़ की गई थी, हैं? अरे वा घाम में जलती आओगी। अरे कम तै कम उन भैंसां नै पाणी तो प्या देंदी, जब कौन से का किमे हो जाए तो रे। फिर इतनी टाटण क्यां तै लाग रही सै, जब कह दी दिमाग तै उतर गई। तेरे तो दिमाग तै रोज उतर जाए, बेजुबान सै वो, तन्नै नू बेरा कै लाख के डांगर बंध रहे हैं। तो ठीक सै, घणी ऊपरा ना होवै, समझ में आई बात? आपे कर लूंगी मैं आगे तै। कद कर लेगी तू? अर तू नू कह थी मन्ने घर का सारा काम कर दिया। तो घर का सारा धंधा फूक राख्या सै मन्ने तो। और बहू तो पालणा में झूलै है, तू ए काम करे है बस। ना बेबे, मैं के किमे काम करूँ सूं, सारा तू ए तो करे सै, तेरे पर्चे छप रे सै। इब के हो गया? आंधी सींग फंसा लिए, के बात होगी सी? मेरे तो घणे बड़े बड़े सींग जाम रहे हैं ना, जो सारी हाण फंसाई जाऊं हूँ। तो किमे बताओ तो होगी, क्या लड़ाई कर राखी थी हमने? मैं नू कह के गई थी, मैं खेत में जाऊं हूँ, उन डांगरां ने पाणी प्या के भीतर बांध दिए। उड़े घाम में सड़े थे वो, नू सिसकण लाग रही थी वा झोटी। तो फिर क्या हो गया? नहीं ध्यान रही होगी, तन्ने बांध दी तो तेरे हाथ कट गए के? मेरे हाथ कोनी कटे, तड़के जो थोबड़ा फूक दे रे। अक बेबे मेरे याद कोनी रहंदी, मैं तो उन्हें पाणी प्या के भीतर बांध जांदी अर फिर खेत में चली जांदी। फिर के शान दिखाण लाग रही सै? घर का ही तो काम करया होगा, बाहर का तो कोनी करके आई होगी, या पड़ोसियां के करके आई सै। क्यों गात में लिकड़न हो रही है? सही कह है। ले तेरे घेट में रस्सा बांध के 2 घंटे बांध के दिखाऊं घाम में, ओड़ जीभ बाहर आओगी। हाँ तो बांध दो, आप तो इसकी मेर में हमेशा तो बोलो सो। मैं रोला करूँ सूं, या कोनी दिखदी कुकर जीभ चलाण लाग रही सै। अच्छा, जीभ भी मैं चलाऊं हूँ। तेरे नू तो सै कोनी अक बेबे गलती होगी, आगे तै ध्यान राख लूंगी। तेरे पैर पकड़ ल्यूं, तू तो नुए चाहवै सै। ए, बहुत हो गया। फालतू ना बोले। मैं फालतू ना बोलती, अगली बोलण लाग रही सै। ना कर दी। होगी, होगी तो राजी, और तू के चाहवै सै? ए, मैं किम्मे कोन चाहंदी, तेरे लक्षणां का खाण लाग रही है तू। लक्षण तो तेरे भी इसे सै, जो तेरे दो उठती के मारे, दो बैठती के। तड़के तै लेके रात हो जा है, दोनों लोग लुगाई कमाते कमाते आज आड़ती आ लिया मैं, समझ गई? मन्ने खाण ने कोन देती, मेरा खसम बराबर का कमावै सै। और रही बात तेरे कमाण की, मेरी औलाद भी सै। तो एक काम कर, तू अपने न्यारी हो जा। ताऊ जी, ये दो जोड़े हाथ है और देख हमने कर दो न्यारी। ले ले, होगी ना वाए बात, अगली चाहवै थी न्यारी हो जाऊं। चाहूं हूं मैं तो, जिस टाइम पर कमाओगी ना, वो खेतां में जाके ना, एडी तै चोटी तै का पसीना होगा, उस दिन तन्नू बेरा पाटेगा, कमाई क्यूकर होया करे। बोड़िया, मेरी बात सुन, जरूरी कोन तू सारी जगह तू ठीक पाओगी, समझ गई? हाँ भाई साहब, मैं तो गलत सूं, सारी ये जगह मैं गलत सूं, सारी जगह तो आप ठीक सो। लेके किताब हो किते पूछ जाओ, फिर आपने किमे कह दूं तो बोड़िया गलत होगी। तो घणी ना बोले तू, भाई तो हिसाब खातर आया था, ये इसे बात में उठा के आ जाए है। सही कहो हो भाई साहब, आपने कहा था ना खेत में कि हिसाब तो बाप बेटा का भी हो है, तो म्हारा हिसाब कर दो। हम थारे बंधमा मजदूर थे, हम ये थारा काम कोनी करना चाहते, म्हारा काम हम खुद कर लेंगे। किसी बावली बात करे बोड़िया, न्यारा होने की बात क्या आगी इसमें? और कौन मजदूर? घर के सारे सदस्य हैं, और न्यारा कोनी उसमें तो कोई भी। अरे मन्ने माँ बाबू तै वादा दे रख्या रे कि इस घर का कद्दे बंटवारा नहीं होगा। बंटवारा तो आपे कोन चाहो भाई साहब, फ्री के नौकर मिल रहे हैं, सवेरे तै लेके शाम हो जा, शाम तै लेके सवेरे हो जा है। अरे तू रुक जा थोड़ी देर। तू चुप कर बस, बहुत हो गया। तन्ने सहन की आदत होगी, मन्ने कोनी। वो छोरा चश्मे लगाई हांडी जा थारा टोरा फोरा में, कदे जूते का धूल कोन लागण देंदा। उन्हें कदे खेत में जाके देख्या है, कदे इस घोड़ी ने जाके देख्या है, हैं? नहीं, तू मेरे छोरे के ऊपर कैसे आंगली ठाण लाग रही सै? हाँ, सही बात है, तेरा छोरा ही आंगली ठाण जोगा सै, मैं के पूरा गाम ठावै सै। इसा अपनी जबान ने अपने भीतर में घाल ले, ना काट के बाहर ने फेंक दूंगी। समझ में आई बात? तेरे न्यारा होना ना 100 बार हो जा। तू सिर्फ काट सका है तो रोटियां के टूक से बस, और तेरा ना बस का किम्मे। कर लिए कितना काम करेगी न्यारे होकर, करे नहीं ना न्यारे। क्यों जिंदगी खराब कर रखी सै म्हारी? भाई साहब। मैं तेरी गट्टी घोट दूंगा, मेरे अंदर फालतू ना बोलो। मेरे क्या खातर मारो तो? अगली गलती कोन देखते क्या आप? ये ड्रामे करके मारती दिखाने की जरूरत ले जा भाई, इसने भी ले जा। चल मैं कर लूंगा इसको। हिसाब कर लियो बस। हाँ, मैं कर लूंगा। तड़का तै मन्ने है ना, सूर्य मैं देखूं ना, तो दूसरे घर में होना चाहिए, मैं आड़े जमा नहीं रहूं। और यो हिस्सा म्हारा होगा बस। हाँ, ले ले आजा, तेरे पैर भी धरण दूं तो काटूंगी तेरे पैरां ने। ले, ले जा रे। हो जा। तो देवर हक की बात होया करे, नू थोड़ी ना होया करे। तू पैरां ना काट, मैं तेरे स्यामी खड़ी हूँ, काट दिखा। एक बार न्यारी हो जा, फिर बताऊंगी तन्ने मैं। के बताओगी? तू चल, मैं कह रहा, मैं कर लूंगा बात। जा बोड़िया, तू जा। हाँ, बता दिया मन्ने। समझ में आई बात? कदे तू स्याणी बनती हो, हाँ। काम करदी तो तू रोई जा है। क्या काम करदी, मैं काम करती होनी। रोण लाग तू अपना काम कर ले जाके, जा। ले जा ना बेटा, ले जा। चुपचाप जांदे हो तू। चुपचाप है। तू भी अपना काम कर ले जा। खेत में काम करे रे, बात रे सारी हाण तै लाग्या रहवे सै, नाम अपना ऊपर धरवा लेगी। और मेरे तै कहण की कोई जरूरत ना सै किसे ने। भाई, कहवत बोड़िया ठीक की है। या खेत का काम करे नहीं और लोग तमाशा देखेंगे, रोज का रोला माचेगा। लागा जो टाइम आ गया, खेतां का घर का बंटवारा करना पड़ेगा। किसी बात करो भाई साहब? चेतन, आदमी तै दिल्ली बड़ी है ना, दिल्ली का के बड़ा होना। अरे भाई, यो तो होना ही था, आज नहीं तो कल बंटवारा तो होके रहेगा भाई। ना तो पड़ोसी देखेंगे, गाम में रही खुई इज्जत सै, ये लुगाई माटी मिला देंगी भाई। बैठ, आजा। भीतर क्यां तै आ गया? और के करता? उनके सिर फूटते देखता मैं। तो माँ सही कहवै थी, गलत ना कहवै थी। के सही कहवै थी? न्यारा होणा। तो कहण लाग रही है, न्यारे होके अपणा अपणा करणा, बाहर का तो ना करणा पड़ेगा। बाहर के कौण सैं, नू बता तू, हैं? ताई हाथ लगावै कोई काम के? खेत का तो माँ कर ले, घर का मैं, इतणी इतणी रोटी बणाणी पड़ै है, ताई किमे भी काम का हाथ ना लगवाती। सारी इसी तिसी नू हो रही है कि तन्नै रोटी पोणी पड़ रही है। मेन मुद्दा तो नू है ना। क्यों ना होगा जोर, कितने कुणबे की रोटी बणाणी पड़ै है। एक बात बताऊं, आज जबान पर लगाम लगा ले। बड़ां का मामला, मैं ना बोल रह्या, तू क्यों बोलण लगी फिर? क्यों ना बोलूं, हक की खातर बोलूं हूँ। और बाबू वाली जगह तू काम करके देख, तू भी बोलण लाग जाएगा। चपर चपर जबान नै रहण दे कई तरह, ठीक सै? न्यारा होण में किमे फायदा ना है, लोग तमाशे देखेंगे। क्यां तै कोनी फायदा? फायदा है जदे कहूँ हूँ। तू के सोचै है, ताई काम ना करै? घर का करण लाग री, डांगरां का करण लाग री, और के करवाओगी तू? घर का कुण से दिन काम करै है? अर डांगरां का कद करके आवै? कै तो मैं करके आऊं, कै माँ करके आवै, नहीं थम चल जाओ हो। अरे थोड़ा थोड़ा करके काम का बेरा ना पाट्या करै कि कौन कितना कर रहा है, ठीक सै? वा काम का हाथ ए ना लगाती, बात तो या है, धड़ी पका खा ले है और सो जा है। अरे थमनै सोच नू राखी है सासू बहुआं नै कि न्यारा होणा है। हाँ होणा है हमनै तो न्यारा, म्हारे तै कोनी रहे जा सीर में, कोनी बणा के दे जा उनतै टिक्कड़। थोड़े दिन में म्हारा जोर पड़ जाएगा कि थारे टिक्कड़ बणाणे पड़ रहे हैं, फिर म्हारे तै न्यारी हो जाइए। थारे तै न्यारी क्यों हो जाऊंगी? थारे गेल तो ब्याह करके आ रही सूं। ना कह दिए कि थारा टिक्कड़ पोऊं तै जोर पड़ा है मेरे, अर घर के जो फैसला ले हैं ना, ले लेण दे, तन्नै बीच में बोलण की जरूरत नहीं है। ठीक सै, मैं तो को बोलूं ना, अपणा आप सलट लियो थम। एक चाह का कप बणा दे। बणाऊं हूँ। दिमाग खा राख्या कती है। हाँ, कोई दिक्कत कोनी, तो मैं आ जाऊंगा गाड़ी लेके, क्यों भड़क ले रहा तू? अरे मैं ले रहा हूँ, सुरेश वाली गाड़ी मेरे पे है यार, कुछ कोनी कहे वो, मैं मांग लूँगा मेरी माँ पर, पीरा पे भड़क ना ले तू। हाँ बस टेंशन ना ले, 1 मिनट रुक जा, करूँ फोन। हाँ मैं आ जाऊँगा, तू कर ली तैयारी। कित जा है तू? माँ, बिट्टू वाला भाई कोनी छोटला, उसका ब्याह है। अच्छा, जाणा चाहिए बेटा ब्याह शादियां में तो। पर देख, ये कितना बढ़िया माहौल हो रहा है घर का, बढ़िया हो गया, अभी न्यारे होगे। ठीक सै माँ, रांद कटी मेरे तै, मैं तन्नै बेरा इन चीजां तै पहले ही दुखी हूँ, मेरे तै ना बताया कर इन चीजां के बारे में, परेशान हो गया हूँ मैं। भाई, परेशान नुए मैं थी। अरे मेरी बात सुन ले, काल नै अगर उनका कुछ हो भी जावे ना, तो मर्रे पे भी ना चला जी उनका। अरे मन्नै इसी तिसी रही है उनकी, मन्नै नुए फुर्सत कोनी, तन्नै बेरा मेरा कितना बिजी शेड्यूल रहे माँ। तो या बात मैं कहूँ सूं, काल नै अगले मरते हो ने, तो मरण दिए, लवा धोरै के भी ना लिकड़ जाइए उनका। मेरी ओड़ तै उनके घर में आग लाग जा चाहे, मन्नै कोई मतलब नहीं। सही कहूँ या बात मैं, मतलब होणा भी नहीं चाहिए। तन्नै बेरा सै, साझे में इतनी छाती फूक राखी थी, और एक तेरा बाप, उसे की मेर लिए जाया करता। सिर पर तो तमने चढ़ा राखे थे, मेरे तै नू कह दिया करते, तन्नै कुछ नहीं कहनी है, तन्नै बोलना नहीं है, मैं तो नू लगातार अगड़ लेंदा सारयां नै। अरे मैं तेरे बाप के कारण चुप थी, ना सुधारण में तो मैं भी नंबर 1 सूं, थमनै बेरा सै इस बात का। किसी से नहीं, बाप नै 2 मिनट में सीधा कर दे, तेरे पे बस की कोनी तेरे। बस पैसे दे दे, जाया हूँ मैं, तेल भी घलाणा पड़ा गाड़ी में, सुरेश वाली गाड़ी लेकर आ रहा हूँ। कित जावे इब्बे तै पहले, सांझ का ब्याह होगा। अरे तो किमे कपड़े कापड़े भी लेऊंगा बाजार में, नहीं लेऊं, इन्हें में चले जाऊं, 2 दिन हो गए पहरे ये कपड़े। फिर भाई मेरे पे तो रुपये कोन्या, कड़ तै ल्याऊं। पर बस एक बात ध्यान से सुन ले, कुछ भी हो जाओ, चार आंगली पे भी ना मूत दिए उनकी। घूम फिर के उनका क्यों जा रही है, उन्हें इसी तिसी कराण दे ना, माँ कह दी, मन्नै कोई मतलब ही कोनी उनतै, मेरे थे कोनी, और बता। आग लाग गई मेरे उनका नाम आते। मत लिया कर फिर, क्यों ले नाम उनका? छाती पे तो मूंग मेरे दल राखी सै ने, मन्नै बेरा है किस तरियां जिंदगी काटी है मन्नै। या उम्मीद थी तेरे तै, जिसा दिमाग तेरे में था ना, उसा इसके रिंगट का घाल दिए। बाबू, इसमें दिमाग घालने की के बात सै? जब वे अपने बारे में कोनी सोच रहे तो आपां नै इसी तिसी करी इसा कुणबा की। शाबाश, तेरे तै भी या उम्मीद थी। रै नू कहा करै, बराबर का बेटा हो जा ना, तो घर संभालण में साथ दिया करै। तन्नै तो वा कहावत भी फेल कर दी, बोले बाप की जूती बेटा के पां में आण लाग जा ना, तो बेटा नहीं दोस्त होया करै। तो बाबू, इसमें तो ये कोई बात ए कोनी, जो जिसा करेगा उसा भरेगा। हमने किमे गलत थोड़ी कर रखा है। वे जब माँ के पीछे पड़े रहा करें, जब तो तुम कोनी बोले कदे भी। हाँ बोल बोल, थोड़ा और ऊंचा बोल, और तो पड़ोसी भाई सुणै। घर नै तो या छाती भरी राखै, और तू पूरा दिन अय्याशी में हांडी जावै। बाबू, इसमें या कौन सी बात आ गई है अय्याशी वाली? देखिए माँ के बोलण लाग रहा है। तेरे बाप की तो होगी आदत खराब। जिस दिन तै मैं इस घर में आई सूं ने, इसने मेरे सिर में दर्द कर राख्या सै। मन्नै दर्द कर राख्या है, जो शिक्षा देनी ढंग की दे इसने। बाबू, एक बात बताओ, तमने या बात कह किस तरह दी कि मैं ऐसी करूँ हूँ? सवेरे तै लेकर शाम तक सारा दिन तो मैं पढ़े जाऊँ हूँ, हैं? बाजार में जाऊँ तो मैं जाकर लाइब्रेरी में बैठ जाऊँ, और तम ये बात बोल दो, अय्याशी करदा हांडै है, दोस्तां गेल मजे करदा हांडै है। आज ब्याह में जाण का मन करया था और आज टोक दिया। अरे माँ बरणा, अरे कदे तो ढंग की बात कर लिया कर। तेरी सारी चाल जाणू हूँ, कित तै कित चाली जा है, समझ गया? रपिये बर्बाद करने हैं, कपड़े खरीदने हैं, रपिये कित तै आवैं बेरा भी है? सारा दिन तेरा चाचा खेत में काम करे है, कदे तो खेत में जाके संभाल्या कर। इब इसमें चाचा की कौन सी बात आ गई? मेरा बाप भी जीवै है, मेरी माँ भी जीवै है। तो बहुत होली, आज के बाद ये कपड़े नहीं पहरेगा, कुर्ते पजामे पहर और खेत संभाल। या के बात होई जो छोरे के ऊपर इस तरह बंदिश लगाण लाग रहे सो? के करे सै इसा यो? अफीम के गोले खावे है के? वा कसर रह रही है, खा लेगा वो भी जल्दी ए। ठीक है माँ, मेरे कपड़े तै नफरत है ना, ये भी पहनने छुड़वा दो मेरे। घणा ना बोल रहा है, घणा ना बोल रहा है। आपने बेरा सै, आप बराबर के छोरे के ऊपर हाथ ठाण लाग रहे सो। सही ठाऊं सूं। कल इसने किमे कर लिया तो? अरे। बस, हाथ ठा दो, बालक किमे कर लेंगे, फांसी खा लेगा, जहर खा लेगा। मेहनत करेगा, जिंदगी में कामयाब हो जाएगा, ना दर दर की ठोकर खागा, इसका कहना चल रहा तो। दिमाग चल लिया के आपका? सोच समझ के काम ले ल्यो। दिमाग मेरा नहीं, तेरा चाल लिया। इस ढूंढ का चौपाट कर दिया तन्ने। बस, इसे चीज की आग लाग रही है ना, अक तेरा भाई न्यारा हो गया। बढ़िया होया, टाइम तै न्यारा हो गया वो, ना तो और छाती फूक कर। कई बार तो जी सा करे है तन्ने जान तै मार दूं। देख, भरया भरया कुणबा का किस तरह नाश हो गया। कितना मजा आ रहा था, सारे मिलके बैठा करदे और मैं और भाई बैठते, घर भरया भरया रहा करता। तेरा 2 मिनट का गुस्सा ने सारा नाश कर दिया। मेरे गुस्से ने नाश कर दिया? मन्ने के गलत कह दिया था? अर बड्डे समझदार होया करे हैं, जब वा चाहती ना तो वा माफी कह सकै थी, बेबे मेरे तै गलती होगी, मैं भाई भूल गया, आगे तै मैं ध्यान रख लूंगी। इतनी सी बात थी। तन्ने बेरा है खेत में घर का भी बाहर का भी, एक आदमी पागल हो जा है। उरा रही। कित जा रहा था रे? बाहर ने के टिंडे लेण गया था? के हो गया? तेरा बाहरे हांडणा कोनी खत्म होंदा। कोई घर कानी भी ध्यान दे लिया कर भाई। हम खेत में चले जावां हां तो पीछे तै घेर में कोनी जा सकता तू। वो बहू ने ले ज्या, वा डांगर ढोर का कर ले, गोबर बारी का, इतने तू सैनी सुन्नी गेर दे। गर्दा तै तो एलर्जी हो मेरे। ले। इतना प्रेशर एकदम बालकां पे नहीं गेरया करे, कर लेंगे आराम तै। समझा दे ना बाबू माँ ने, गैल पड़ी रहे। डट ज्या, समझा दे ने। राजा का घर में पैदा कोनी हो रहा, करके खाणा पड़े सै। हम तड़कै मर गए तो क्यूकर करोगे भाई? कोई पड़ोसी आओगा, हैं? अक किते टाटा बिड़ला का पैदा हो रहा है जो सात आठ नौकर रख लेगा तू? बेटा, बात इसी है, काम तो देख करना पड़ेगा। वो बालक सै, उन्हें वेले गल की सिखा, तन्ने सिखानी पड़ेगी, उसने काम कोनी करावड़ा। ना, क्यां नै सिखाओ? डट जा, मैं समझाण लाग रहा हूँ ना। भाई नू है, उस बहू का काम करावड़ा तो सै कोनी। रल गिल के सिखाओगा तो सीख जाएगी, भले घरां की लुगाई है। ना, ना, यो ज्ञान मत दे इन्ने। मार के मंडासा असल तै तो तन्ने ही बिठा रखे हैं सर के ऊपर। जब तक इनका जूत नहीं पड़ेंगे ना, इतना आगे होके काम कोनी कराइए। माँ, मैंने कह रखी है कि उसने थोड़ी बहुत धार काढनी सिखा दे, तू ना सिखाती। उसने तो मैं धार काढनी सिखा दूंगी। तू ओड बड़ा खागड़ हो रहा, तन्ने सीख्या है के आज ती? भैंस का थण भी पकड़ के देख्या है, अक धार क्यूकर लिकड़े है, नरम सै के करड़ी सै, के सै? तो लुगाइयां काम लुगाई करया करें। वाह भाई वाह, फिर तो एक काम करो स्याणा, घरां बैठ जाओ आप भी, ठीक है, हम देख लेंगे। और लुगाइयां का काम हो घर में रोटी टुक्का करना, है ना? का काम रोटी टुक्का का होया करे, डांगर ढोर का तो आदमी करवावैं आजकल। मन्ने देख, मैं जाण लग रहा खेत में, तेरी माँ आराम से मेरे निकलना, साल ना आगे बढ़ा। गलती इसकी कोनी, गलती विक्की का गैल रहा सै यो। वो हांडे जाके फराड मारता और गैल गैल यो होया रहंदा बकरी की ढाल उसका। विक्की जिसा कोनी म्हारा बालक, मन्ने बेरा है, ये सारे काम करेगा। सुन मेरी बात, तड़के मेरे ख्याल तै तेरा साला आओगा, ठीक है, तड़के परसों आओगा कोथली लेके नै, और किसे नै कोई जरूरत नहीं है कोई जिक्र करण की। अरे कह दे वो न्यारे हो गए, न्यू हो गए। वो तो दिख जाएगा मैं। के दिख जाएगा? जिब घर ना सारे इकट्ठे कोनी दिखेंगे तो बेरा कोनी पाटेगा उसने। पहला आया करदा जिब सारे घर भरया भरया रहा करदा। जो भी सै, न्यारा है। कह देंगे, हो गए न्यारे, उड़ै जाणा नहीं है बस, उनका नहीं जाण देणा है, अपना घरां घरां रखो बस। म्हारे रिश्तेदार म्हारे धोरै आवैंगे, उन आले उनका धोरै आ लेंगे। ठीक सै कोनी, जा, वा बहू सुती पड़ी है, उन्हें जगा दे। अर उड़ै चला जा घेर में, छानी का टाइम हो रहा है। और सुनो के, आज फिर रात का पाणी का वार है। पाणी का वार सै, मैं तो खेत में जाऊंगा। न्यू कहूँ बाळक सै, बहू हवा बेचारी ने इतना काम कोनी करावड़ा। अर उन्नै आराम आराम तै सिखा दियो, सीख जाएगी। तो मैं किते ना लठ मार दी, मैं आराम तै ही कहूँ हूँ। ठीक सै। भागवान, जमाना इसा रहा है आजकल, सासू नै बहुआं कै आगै बहू बन के रहणा पड़ै। देखे, मेरा तो बस की बात सै कोनी, इस तै फालतू और के करूं? खेत में कर आऊं हूँ, घर नै आके हाथ बटवा द्यूं हूँ, इब और के करूं? इब सारा मैं लाग जाऊं करणे। ये चप्पर चप्पर मेरे आगै करै ना, बहू कै आगै ना करिए। आजकल बाळकां खात का तो खाणा होगा, पाड़न ना होंगे सारे। हाँ भाई। अरे सारा बाळक और न्यारे हो गए ना, अपणा तो टेम लिकड़ गया था, इनकी खराब माटी हो जाएगी। खराब माटी तो उनकी होगी जो कमांदे कोनी। ठीक सै, कमाणियां की खराब माटी ना होया करती। जिसनै सदा बैठ के खाया हो, खराब माटी तो उसकी होया करै है। जब कमाणिया घर तै लिकड़ ज्या और कमा के देणिया कोई कोनी पावै, भित्तां कै टक्कर मार मार रोया करै। अरे इसे। बाळकां की कहूँ हूँ मैं। हाँ, तो मैं भी बाळकां की कहूँ हूँ। अच्छा ठीक सै, तू चाय बणा ल्या। चाय बणा ल्या। सर में दर्द ना करै। अब सारे का सर में दर्द मैं करूँ हूँ। क्या, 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 सुबेरे लाग गया, सांझ हो जाए। लड़ाई थारी दोनों की हो रही है, मेरे तै क्यों मुंह फुला रहे हो? म्हारी लड़ाई क्यों हो रही है? लड़ाई म्हारे घरक्यां की हो रही है। तो फिर बांगे मुंह करे क्यों बैठे हो दोनों? अरे तो के करां यार भाई, तै एक बात बता रोहित, घर ना बड़ूं ना, जांदे बेरा के कहता ताऊ, न्यू कह, कपड़े काढ दे, लोअर टी शर्ट पहन ले, कुर्ता पजामा पहन ले, खेत में चला जा। खेत में जाके करूं के, मन्नै किमे आंदा तो कोनी है। मेरे गैल भी या ए कहाणी है। न्यू कहे, कपड़ा बदली कर, अर जाके डांगरां नुहा ले, धार काढ ले। आवै तो कोनी। के करूं? एक बात बताऊं तन्नै, सही थे, कट्ठे रहा करते ना, सब किमे बढ़िया था ना, तो साला खेत में जाणा पड़या करता, बटेऊआं की ढाळ चश्मे लगा, मैं तो यो चश्मा भी जेब में रहण लाग्या मेरा तो आजकल, नहीं तो आंखां पर रहा करता यो। आराम तै इज्जत तै लिकड़या करदे, कदे इसकी बाइक ले जाया करदे, कदे सुरेश की मांग लिया करदे, कदे वो नरेश आ जाया करता बुलेट लेके, मजा आ रहा था। भाई सच्ची बताऊं ना, सारा काम मिल बांट के हो रहा था। अरे इब सारा प्रेशर मेरे पै आ रहा है, अर किमे तेरे पै आ रहा है, तेरा घर का। कह दो ना, फिर तो हो जावां इकट्ठे। किस तरह कह दे, तन्नै बेरा कोनी तेरे ताऊ का? अर ताऊ नै छोड़, तेरी ताई का कोनी बेरा के, तू न्यू बता एक बार। और राशन पाणी लेके चढ़ी रहे। अर मेरे लिए मार ही रे। ताऊ और तो किमे ना कहंदे, ताई और की रहनू, वे देख ल्यो। इब या तो समझ में कोनी आ रही यार, करूं के? मैं तो न्यू सोचूं हूं, भगवान किसे डाले, को भगवान किमे प्रसाद पुरसाद बांटना हो तो मैं बांट दूंगा। 51 रुपया का, 101 का, 102 का, किमे बंटवा ले यार। या तो मन्नै सुणी है, मेरी मम्मी बतावै थी, एक मंदिर है, स्वामणी बोल दो, थारा काम बन जाएगा। ओ सवामणी, अरे कपड़े तो रुपये खोस खोस के लेके पहरा कर आले, बस सवामणी बुलवा दे तू। भाई, किमे किमे तो राह काढणा पड़ेगा, न्यू काम ना चालै। यो बताया करै तो, यो फिर भी इसका दिमाग थोड़ा है ना, गंदा दिमाग है। तन्नै बेरा कोनी, उसके गैल होई थी ना, राज्य वाला कोनी, वा किरण नै लेके भाज्या था। हाँ, हाँ। यो है बीच में करवाण वाला सारा सिस्टम। न्याड़ के अलावा है, पुलिस के तन्नै चक्कर बांध राखे थे, अर तू उनके साथ मिल रहा। किसा बुरा तो कोनी करया भाई, भला ही करया है। तो म्हारा भला करा दे, म्हारा क्यों बुरा करे है? बताओ फिर किसके साथ भाजना है? यो तो है ना हरदम, तेरा मुंह ढंग का कोनी, बात तो ढंग की कर लिया करे, भाजना सै। मेरा ब्याह हो रहा है अर इसका होण आला है। हो लिया इसका, मेरा है तो इसका होगा। तू छोड़। माँ, मैं थारे तै नाट्या करूँ ना, खेत का काम इतना ना करया करो, रात नै भी बुखार हो गया आपके। ए बेबे, ये तो न्यू चढ़ता रहवै है, काम तो करना ही पड़ेगा। राम राम मौसी। अरे राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक हूँ मौसी मैं। अरे बैठ जा, बैठ जा। ओ तेरी का, मेरे याद ना आ रही, इसमें वे रसगुल्ला घल रहे हैं और मन्नै लाग्या थैली पाट रही है बाहर, सब किमे चटपटा हो जाएगा, नीचे ही धर दे। नीचे धर दे के बेटा, रसोई में जाके ना और काढ ले, पाणी ल्या दे, चाय पाणी बणा दे किमे। ले आऊं। भुलक्कड़ सा भूल गया है। सब राजी खुशी? अरे हाँ, सारे राजी रुजी भाई। तू बता। तबीयत पाणी ठीक सै के थारी? अरे ना, रात नै बुखार चढ़ गया। कदे नू भी कह मौसी मैं ठीक सूं। अरे के करूं, इब ताता सीळा का काम रहवै है, ऊपर तो घाम पड़ ज्या, नीचे ओ धानां म्ह अड़ंगा उड़ंगा पाड़ां हां, तो नीचे ठंडा पाणी अर ऊपर यो टीमड़ा पड़ी जा है। तो प्रीति नै ले जाया कर सती, तू क्या दुखी होया करे एकली? ना रे बेटा, इब बाळक सै या, खेती का करै इसका बस की बात है? ऊ भी जी का जी सै जमा। तो मौसी काम सिखाओगी ना, जब ब्याह होगा, उड़ै भी या बाळक ए थी, इब भी बाळक ए सै। अरे घर का काम कर लेगी, वो ए बहुत सै भाई। मौसी, ये मेरी माँ ने सूट दिए हैं थारे। हाँ रे, तेरी माँ ते मन्नै कई बार कह राखी है बेटा, इतना खर्चा क्यों करया करो? एक सूट प्रीति का ल्या दे, अर एक ले उसकी छोरा की मेरी पैंट बुशर्ट ल्या दे, भतेरा हो है। आई बार थोड़ी ना सासू का दिया करे। देख भाई मौसी, घणी सी बात है तो मन्नै ज्ञान कोनी, पर मेरी माँ नू कहो थी, अक सासू का सूट तो जरूरी हो है। अरे होया तो करे है, पर ब्योंत देख्या जाया करे बेटा। ब्यूते सै, म्हारा के हाड पाट रहा है, अर नू कहा करे छोरी का दियोड़ा तो दूणा हो गया हो है। ले भाई, पैसे भी इससे कम है। चाय बना ले बेटा, बढ़िया सी है। हाँ। इसमें तो ये इसके प्रीति की है, और ये थारे दोनों के हैं। देख मौसी, दोनों सूट एक से हैं कती। यो तो थारा है, और यो मेरी बड़ली मौसी का है। तो नू के जरूरत है भाई, बड्डी मौसी का ल्याणी सै ना, उनका के मर गए हैं? जरूरी थोड़ी ना है, हर बार का सांग थोड़ी ना होया करे। अगर मैं 50 है तो 50 से आऊंगी। तो फिर के बात होगी मौसी, वा भी तो इस घर की सदस्य है। रखे, कोई जरूरत कोनी, ठीक सै। यो सूट ले जाइए उल्टा, ये हमने राख लिए और ये उल्टा ले जाइए। किसी बात करण लाग रही मौसी, उल्टा ले जाने खातर थोड़ी लाया हूँ। मैं तो मान सम्मान करके लेके आया हूँ और मेरी माँ ने बांधे हैं लाड चाह तै जमा। हाँ तो बेटा, बांधे हैं तो राख तो लिए, और मैं उसने कोन दूं एक पाटी होड़ी खातर भी। क्यों मौसी, इसा के हो गया? काल ती तो थम एक दांत तै तोड़े होड़ी रोटी खाया करदे। अर ऊं भी कित जा रही मेरी मौसी, इतनी बार होगी, इतनी देर में तो आ जाया करदी वा। अरे कित्ते कोन जा रही, म्हारे घर की बात सै, तेरे ती कह तो दी। तो मौसी, मैं थारे घर का आदमी कोनी के? मेरे तै ही बता दो, के बात होगी, के ना होगी इसी। भाई, जै ना पूछेगा तो ठीक कोन रह जाएगा? मौसी, सच्ची बता, के बात होगी मन्नै? अरे किते खून कोनी हो रे, न्यारे न्यारे घरे, न्यारे न्यारे बारणे, उनकी वो जाणे, म्हारी हम जाणां। प्रीति, मौसी सही कहण लाग रही के? हाँ भाई। सच्ची में न्यारे हो गए? सॉरी, तेरी गलती हुई होगी किमे न किमे। ए, इन्ने के गलती कर दी भाई? हैं? और गलती किसे तै किम्मे कोनी हो रही। आगले मकरे लिकड़े, घर का काम का हाथ लगाऊं कोनी, घर का तो या सांभ ले, खेत में उड़ै मैं दुखी होई जाऊं, डांगरां का उन्नै हाथ नहीं लगाया, और जब कह दिया तो वो एक खून आली बात है, न्यारे हो जाओ। तो मखा ठीक है। बस इतनी सी बात नै लेके न्यारे हो गए मौसी, तू उनके बारे में इसी उल्टी सीधी बोलण लाग रही है। अरे उल्टी सीधी ना, मन्ने के नू कह दिया, कसम करके भाजगी वा, मन्ने के कह दिया भाई? जब तो तू हाथ भी ना लाण दिया करदी उसने काम का। देखे, जब की बात अलग थी। तो मौसी, जब की बात अलग थी तो इब अगली बैठी बैठी मोटी होगी, और मोटापा आया बाद में आदमी कितना आलसी हो जाए, इस बात का थमने खूब अच्छी ढाल तै बेरा है। तो भाई, इतना आलसी होया करे के डांगर घाम में खड़े रहवे, भीतर बांध के भी ना आया जा। चुप हो जा तू, मैं आप बूझ लूंगा, मैं इब्बे जाऊं बड़ली मौसी कन ला। कोई जरूरत नहीं है, म्हारा घर का मामला है, तू है रिश्तेदार, तो रिश्तेदारी निभा, फालतू घर कुणबा में ना घुसे। मौसी, मेरे तै तो थम उम्र में घणे बड्डे हो, समझदार हो, लेकिन मैं तो इतनी ए कहना चाहूंगा, बसदे घरां में दो बासण हो ना, न्यू ए खुड़क्या करें। किसे ने के तो सिर पे बिठाओ नी, और बिठाओ तो फिर ऊपर तै नू कोनी दड़ांग दे गेर दे उसने। अरे किते ना हाथ पैर तोड़ राखे मन्ने, सारा ब्लेम मेरे ऊपर है। एक बात बता, चल छोटे ने तो गलती कर दी, तो बड्डे का तो फर्ज बनता होगा अक उस बात ने संगवा ले, अक उसमें दूणा घी गेरया करे, ताकि दाऊ आग धधकै और पूरा घर तहस नहस हो ज्या। मौसी, हमने छोरी इस घर में नू ना दी थी अक उरे रहोगी, हमने भरा पूरा परिवार में दी थी अक दोनों भाई हैं, ज्वाइंट फैमिली है, मिलजुल के रहां हां। तो फिर थारी छोरी ते के कमी है, पूछ तो ले। कमी है, कमी है मौसी, बात सुन ले। देख, मैं तो उनके जाऊंगा, और नहीं तो है ना, या कोथली मेरी आखिरी कोथली होगी। मैं इस घर में जीवते जीऊंगा ना, दोबारा कदम नहीं टेकूं। भाई, के बोलण लाग रहा है तू? सही बोलण लाग रहा हूँ मैं। तन्ने बेरा ना अपने माँ बापां ने के संस्कार दे रखे हैं। उरे ने सुन रे, थारे संस्कार थारे काम आवैंगे, म्हारे म्हारे आवैंगे, ठीक सै। अगर जै या बात सै, जै उड़ै तो जा, तो अपना गाबा बेशक ठा ले जा, अर वो बैग दे दे बेबे इसने, उड़ै ठा के टेक दिए झोला, ठीक है? मौसी, इतनी हठधर्मिता ना अपणाया कर, अर नू रिश्तेदार तो सारे बराबर है। ओ भाई, ज्ञान ना बांटे। ठीक सै भाई, ज्ञान ना बांटे। अरे चा पीजिए, जाओ कड़ै है। पी राखी चा, मैं कोन पीऊँ, मेरी बनाण की किमे जरूरत ना है। बेटा देख, बात इसी है, घर एक बात बता, चल ठीक सै भाई, मन्नै छो में किमे कह दी, तो उस तेरी मौसी का तो फर्ज बणै था ना एक बार मेरे तै बैठ के बात करण का, उन्नै करी तो कोनी। मौसी, के बात होगी, वा ना आई तो थम ही चल जाओ। अर जब थमने परिवार एक कर लिया ना मौसी, तो लोग फिर थमने समझदार बतावेंगे, नू कहेंगे, अक छोटली बड़ी समझदार है, बड्डली नै तो घर पड़वा दिया था, लेकिन छोटली नै घर नुक का नू बांध के राख लिया। अर सच्ची बता मौसी, तू उनके बिना खुश सै? ले जा ना, चा प्या दे। काट ले, काट ले। तेरा कुण में तो डंगा छोड़ दिया, वो क्या तरह रह गया? मैं तो कमरे में भी छोड़ के आ रही हूँ, तन्ने क्या दिक्कत सै? और तू न्यू बता, तू अड़ै के करण आई सै? तेरे पां नी टूटे अड़ै आंदी ना? क्यों, काल ती तो आड़ै हांड्या करती छात पर मैं, आज के दिक्कत होगी? काल तई हांड्या करती, जब तू न्यारी कोन थी, साझे में थी। अच्छा, इब न्यारे हो रहे हैं आप भी? अच्छा, तन्ने बेरा कोनी इस बात का? मन्नै तो बेरा है, मन्नै न्यू भी बेरा है, तू सुगली है, तेरे तै मुड़्या कोन जांदा। ये भारी चौथड़ सी हो रही, कम तै कम दाऊं कोडी कोडी होगी ना, रोड को झाड़ू लगा ले। किते? अपणा घर नै जा। अच्छा ठीक है, मैं चली जाऊंगी, तू आंख बंद कर। आंख बंद तो करे। एक तो मैं नहीं तो बकवास नहीं करेगी मेरे गेल, समझ में आई बात? तो बहुत देर हो ली है तने। किसके गैल करूं? पड़ोसियों के गैल करूंगी तो मन्नै फोड़ करेंगे वो, फिर तो ये मरम तो मेरे खातर भी तू पड़ोसी हो रही सै। या बात आ गई? हाँ। पर मैं तो तन्नै छोड़ के कोन जाऊं। हाँ, फूक ले छाती मेरी। कै साल तो छाती फूकी सै, फेर आ ली आड़ै। देख, काम कर ले। आज सभी है नूना मुकर की है। ना, हंसती मैं छो में। अच्छा, तो बता, के काम आई? काम बता, कुछ ना कुछ काम होगा। हाँ, काम है मन्नै। बता। ठीक है, अपणा दोनों का एक जिसा सूट आया है, चौधरण नै भेज्या है। फिर एक के लाई ऊपर? हाँ, ऊपर क्या ना आवा था, हाथ दुखण लग गए होंगे। और हाँ, मन्नै तो ऐसा लगा इसमें भी कोई ना कोई चाल सै। यो घटिया सूट सै ना, जा मारी ऊपर ले आई, बढ़िया तो नीचे दरकार ही होगी। ठीक है, घटिया सूट है ना, ले उल्टा दे दे मेरा। फिर क्या हो गया? चौधरण नै मेरे खातर भेज्या सै, तेरे खातर नहीं। आगी ना, तीजा पर देख लिए, जब दोनों एक जिसे पहरांगी। अच्छा ठीक सै, पर मैं एक बात और कहूँ बेबे। आड़ै तै सारे बर्तन भांडे ठा ले, चल फिर तो कट्ठे रवांगे आप ही। फिर मैं क्यों ठा लूं? तू ले का, तू गई थी बाहर नै। अरे बाहर ना मैं कड़ै थी, मैं तो आड़ै तो हूँ। और तू है आड़ै ऊपर चढ़ गई, मैं तो आच्छी खुली छत पै हवा खाऊंगी, तू आइए नीचे। बेबे, मान जा, मेरे तै गलती होगी, देख, मैं कह तो तेरे पाँव पकड़ ली। सच्ची बताऊं, जी मेरा भी कोन लाग रहा था, क्योंकि तेरे हाथ की सवेरे वाली चाय पिए बिना ना, वो सिर पाट्या करता मेरा। देख्या, मन्नै बेरा था, तड़के तड़के मैं भी चाह पीऊँ ना, बड़ी भूंडी लागे है, एकली बैठी रहूं। लेकिन एक शर्त और है। आज ये भरत मिलाप किस तरह हो रहे हैं? काल तो एक दूसरे के खून के प्यासे थे। पर तू के करे है? मैं तन्नै बाड़ा में देख्या, तू मन्नै मिली ए कोनी। आड़ै चावल मारां हम ही दोनों जनी खड़ी होके नै। हाँ। काल ती तो लठ मारो थे एक दूसरे के। फेर के हो गया? दुरानी जिठानी सां, लठ भी मारांगे तो चावल भी मारांगे एक दूसरी आगे। ओहो। क्रिया चलत्तर। ये आई समझ में भाई की मैं? देख ले, काम देख ले इनके, ये चाहते कोनी आप एक होवां। इनका तो तुम एक दूसरा का सर फोड़न में हो रही थी। इसा है। देख के राजी नहीं थी या तन्ने देख के राजी नहीं थी। हम चाहे एक दूसरे का सिर फोड़ां, चाहे एक दूसरे का खून करां, थमने बीच में आण की जरूरत कोनी। और इसे बीच में आणिए थे तो उस दिन क्यां तै कोनी आए, उस दिन कोनी कही के थम रह लो एक साथ में। अरे काल ती जिस लुगाई ने राह की कहां, खाण ना आवा थी, जिन्नू समझावां के यो गलत सै, वा नू कहती ना यो सही सै, आज उसके शब्द बदल गए। आज वो मीठी मीठी बात करे, घर बसाण वाली बात करे। अर या बुढ़िया काल ती भांडे फेंक दिए सबके में, बंटवारा कर दे, नू माणस मर जाएंगे, नू मर जाएंगे। आज वो बुढ़िया के बर्तन कट्ठे धर दे। अरे ये बदलाव, अरे बुढ़िया काल ती भांडे न्यारे, सबके में न्यारे, तो रे, बोलते हाथ नीचे करे है। इनका बर्दाश्त कोनी हो रही, आप ही दोनों इकट्ठी हुई। हाँ तो एक काम कर बेबे, इन दोनों ने आड़े न्यारे पटक द्यां, पड़े रहो थम, हट जाओ एक ओड़ ने। हाँ। देखिए भाई, इनके चलत्तर। चलत्तर इस तरह ठीक सै, घर बस्या रहेगा। Our new कहा करै, सुबेरे का भुल्ला सांझ नै घर नै आ जा ना, तो उसनै भुल्ला नहीं कहा करै। आ जा। चल, थोड़ा टोरा राखिए, दबड़का के राखिए थोड़ा ही ना। चल भाई, आज तो दोनों भाई इकट्ठे लेंगे। अरे दिन सै इब्बे तो, रात नै पीवांगे आराम तै। भाई के रात अर के दिन, लेनी ही लेनी। आ जा। इंग्लिश लेगा देसी। जौन सी तू कहेगा। वाह, माल्टा जिंदाबाद। जिंदाबाद। कलेजी तो।